हाँ भाई पन्नालाल। हवे। कीकर, ठीक हो? हवे। तबीयत वगैरह सब ठीक है? बढ़िया है। तो आपे उम्मीद करो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रा दर्शक सब बढ़िया वेला और भगवान हूँ प्रार्थना करो सब बढ़िया ही है। और सब रे माथे भगवान मेहरबानी राखे। तो आपे पांच भाइयों री बात ही जिने दुख रा दिन किता दोरा हा। हवे। बिण बात में चार भाई तो बे उठूं आपरी औरतों हाथे ही बिछड़ गया और आपरे कठी रस्ते गया परा रातों रात। हैंगूं छोटोड़ा खूमजी नाम हो। हवे। जको रे मो कठे ही तो बिखो पड़े और कठे ही हकरा दन आवे। हवे। तो अण बात रो दूजो भाग लेन आया हूँ आपे आज। हवे। हमें खूमजी उण लड़की ने लेन 20-25 कोह री बार में पूग गया। हवे। लड़की ने ठा नी पड़ियो के खूमजी है। हाँ। घोड़े रे माथे हा। हाँ। अंधारे रे मो कहीं ध्यान पड़ियो कोनी। हवे। जिण टाइम दिन री उगाली हुई, देखिया न के तो खूमजी। हवे। जके रे हाथे ब्याव करणो, वो आदमी हाथे हो कोनी। आहा। उण कह्यो, रे खूमजी, थे मारे में छळ कर दियो। थे मने स्कूल में मारे वस्तो पकड़ता, मारो है जको पाटी साफ करता थे। हवे। और आज मने थे लेन आया रा। ओहो। खूमजी कह्यो के मारे हाथे नी हालता वो तो मैं अठे छोड़ देऊं तोने। बा लड़की एक राजा री कंवरी, समझदार ही। हवे। उण मन में विचार कियो, आपे अगर हमें खूमजी रो हाथ नी करो, हाँ। तो अपनो तो कई हवाल नी है। हवे। क्योंकि राजा हूँ तो आपे परबारू आया हो। हाँ। राजा ने अण बात री तो भनक ही नी है, ठा ई को पड़ियो नी। हवे। हमें आपे जाओ तो ही पाछा जाओ कठे? हाँ। हमें खूमजी रे हाथे उण लड़की ब्याव कर लियो। आहा। उठे ब्याव कियो अन खूमजी ने उण लड़की है जको बा हमें रोणी बन गई खूमजी री। आहा। हमें उठे दो ही जणा रवाने होया है। हवे। उण जगह कहूँ एक पहाड़, एक कोई नगरी। हवे। उण नगरी रे मो राजा हो जको खत्म हो गयो। ओहो। उण नगरी रो राजा नी रियो हमें। हवे। गांव रा नगरी रा लोग यूं मन में विचार कियो के भाई, अपने जको नगरी रो राजा है नी। हवे। हमें आप यूं करो, कोई एंदो आदमी आतो वे बारू, उणे मो कोई मिनखपणे रा लक्षण होता वे। हवे। कई ढंग रो लागे, आहा। तो उण मिनख ने आपे राजा बना दो। आहा। 12 गांव रो धणियो अपने राजा। 12 गांवों ने कुण संभाल सके? आपे आपस में तो लड़ लड़न मर जाओ। हवे। आज भी है, कानून वगैर कोई चीज चले नी। आहा। घर रे मो 8-10 सदस्य वे। हवे। एक जणे रो कह्यो नी मानता वे घर रा तो बो घर ही दोरो हाले। तो बा नगरी ही। हवे। उण नगरी रे मो राजा नी है तो राजा वगैर बा नगरी हूनी है, नी हाले। हवे। और महात्मा कह्यो भी है, सुस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो। सूनो। कुल सूनो बिन पूत, पात बिन तरवर सूनो। सूनो। गज सूनो बिन दंत, हंस बिन सायर सूनो। सूनो। घटाज सूनी दामणी, वैताल के विक्रम सूनो, घर सूनो बिन कामणी। हवे। जिण नगरी रे मो राजा नी वे तो बा नगरी हूनी है। आहा। देवळ बणावड़ो वे न मो दीपक नी वे तो वो देवळ हूनो है। आहा। तो उण खूमजी ने न खूमजी री राणी ने आवता दीठा, नगरी रा चार पांच लोग हामे गया। हवे। कह्यो रे, आपरो नाम कहूँ है? के मारो नाम तो खूमजी है। हवे। खूमजी, थारे हाथे कुण है? आहा। मारे हाथे तो लक्ष्मी जी है। अरे खूमजी, मोरा ही तो धन भाग न धन भाग है थोरा। ओहो। मोरी नगरी रे मो तो आपरी तो बहुत जरूरत है। ओहो। उण गांव रा हैंग मिनख मिलन खूमजी ने पोतियो पहरा दियो। ओहो। साफो पहरा दियो। हवे। के भाई मोरे हमें गादीपति है खूमजी। आहा। खूमजी ठाकर है मोरे। हवे। हुआ भाई, खूमजी मन में घणा राजी होया। हवे। कह्यो रे, ओपोने जको साफो पहरायो है, एन ओपोने अठे नगरी रा राजा बणाया है। हवे। हमें लोग अपनो कहणो मानी। एन वोन मती वो अपने तो हमें रड़ी रेट है। हवे। हमें इयों करते करते जको कई दिन बीता। तो राजा ने कह्यो, राजा, हवे। आप तो खूमजी ने हमें राजा के, आप इयों करो, अठे जको नगरी रे मों देख रेख राखो। हवे। नगरी रे मों थोरे ओळखाण। हमें अठे जको खूमजी उण नगरी रे मों राज करे। ओहो। खूमजी रे तो हमें कोई बात री कमी नी। आहा। खूमजी रे रावळे रे मों दासियों। हवे। खूमजी रे बा राणी हाथे हीज। देखो राणी रा ही भाग खुलिया। हवे। राणी तो किणे हाथे बा ब्याव करे ही न तो खूमजी रे हाथे करम लिखियोड़ा। हवे। करम बगैर तो ब्याव करणा हारे को नी। नी। हवे सा। हमें उठे जको घणा थोड़ा दिन होया। एक दिन री बात है। हवे। खूमजी ने एक दिन खूमजी री राणी कह्यो। ओहो। कह्यो, राजा, म्हारे जो मन रे मों एक उमावो है। हवे। राजा के राणी ने कह्यो, अरे थोरे उमावो है केनो? हवे, बता दो। म्हारे उमावो ओ है कि हेंग अठे सखी सहेलियों सब हींडा हींडने जावे। हवे। तो मैं ही एक विचार कियो मन में। ओहो। हूँ ही हींडो हींडने वास्ते जाऊं। जाऊं उठे। हाँ, हाँ। तो राजा राणी ने ना कीकर दे सके। हाँ। राणी ने कहे, राणी, हाँ। अगर थे हींडो हींडनो चावो, ओहो। तो मैं थोरे हाथे घणो ही हालूं। हवे। हालो थने हींडे हींडा दूं। हमें उण राणी रे गळे रे मों नवसर हार। हवे। नवसर हार, राणी बा हींडो हींडने वास्ते गई। खूमजी ने कह्यो, थे हींडा दो न मैं हींडो हींडूं। हींडूं। हवे। खूमजी मन में विचार देखियो, राणी रे हींडो हींडनो है। हवे। तो अभी हींडा दे दो, आड़ो कौन है? राणी है अपणी। हवे। राणी खूमजी ने कह्यो कि म्हारे वो गळे में है नवसर हार। हार। हवे। हींडे हींडूं न कठे म्हारो पड़ जाई तो हार ओ टूट जाई। आहा। उण वड़ले रे हाक रे मों उण हार ने टोंग दियो। ओहो। तो पन्नालाल हार ने उठे टोंग न हमें खूमजी हींडा दे न राणी हींडा हींडे। हींडे। ओहो, जियो। घंटो 2 घंटा होया, राणी कह्यो, हमें आपे हालों घरे। हाँ। उण जगह राजा ने कोई याद नी री। ओवे। वो हार आली, हार राजा ही उठे पहुंच गया। हुआ भाई, उठूं राजा खूमजी न खूमजी राणी दोई पासा उण रावळे रे मों गया। अवे। उण रावळे रे मों गया है। ओहो। एन शाम री टाइम हुई है। अवे। एन राणी रे एकदम डबको पड़ियो है। पड़ियो है। आहा। कह्यो रे म्हारो हार कठे? हार कने गयो? हाँ, न हार हमें याद करियो राणी, राणी कह रे हार तो झूला झूलने गया, उठे रह गयो। हवे, वड़ले रे नीचे। वड़ले रे हाक रे मों मैं टोंगियो न हार तो रह गयो उठे। आहा। हमें रात रा माथे तो आधी रात होण ढूकी है। आहा। उण हार ने लेवण ने जावे कुण? राणी रो जको जीव है नी, हवे। वो हार रे मों। उण राणी मोली मोली बैठी, खूमजी पूछ्यो, रे राणी, हवे। आज थे मोळा कीकर हो? हवे। थोरे मन रे मों कहूँ तकलीफ है, दुपदिया कहूँ है? राणी राजा ने कह्यो, राजा, हवे। म्हारे मन रे मों तो दुपदिया आ है। हाँ, हाँ। म्हारो हार है जको उण वड़ले रे हाक रे मोय रह गयो। रह गयो। हवे। हमें दन उगी जड़े म्हारो तो प्राण ही निकल जाई। हार वगैर तो म्हारे एक ही घड़ी रहीजे को नी। जड़े तक मने नी ठाओ, जड़े तक तो कोई बात रो होश हो कोनी। हवे। हमें कहूँ एक मने याद आई री। ओहो। हमें याद आई है ना, हमें म्हारो हार लाणो पड़ी। हवे। खूमजी कहे, होश नी करणो राणी। मैं थारो हार हाथों हाथ लेन आऊं। हवे। हुआ भाई, खूमजी उठूं रात रा 12 बजे री टाइम है। हवे। राणी रो हार लेवण वास्ते खूमजी उठे गया पर। आहा। देखो, जकी कर्मों रे मों लिखोड़ी वे, और महात्मा के कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं पावे। पावे। पड़ी रेख पत्थर पे भायों, धोवा सूं मिट नहीं जावे। जावे। आहा। राजा रावण करी तपस्या, गढ़ सोने री लंका पावे। पावे। विभीषण जी माला फेरी, हरि शरण चित लावे। लावे। कुंभकर्ण इंद्रासन सायो, निंद्रासन मिल जावे। जावे। अरे कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं जावे। पावे। हवे। राजा विक्रम सेठ हवेलियों अंजळ भोग लगावे। लगावे। किस्मत रूठी देखत देखत खूंटी हार गिट जावे। जावे। फूटा कर्म फकीर का भरी सिलम गुड़ जावे। जावे। अरे कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं पावे। पावे। हवे। और के माथो वाढ ने देवे हिरोणे तोई वो अपजस पावे। पावे। भार खोस ने लावे बळदियो लूखो सारो खणावे। खणावे। खूंटे बंधियोड़ी घोड़ी ने पसे लीलो सारो खणावे। खणावे। अरे कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं पावे। पड़ी रेख पत्थर पे भायों धोवा सूं मिट नहीं जावे। जावे। आहा। रोड़ों माथे हूता जको ने हपना भळे महलों रा आवे। अरे लिखिया तेल तकदीर में वे घी कठे सूं लावे। खावे। आवे। अरे होणी वे सो होवे ओंकारा, अपणो मन हमजावे। आवे। अरे कर्मों में लिखिया आंकड़ा भाई कोई मिटा नहीं पावे। पावे। जकी लेख कर्मों रे मों लिखी है, मुकद्दर रे मों जका लिखिया है। हवे। बे न तो राई घटे है नी तिल बढ़े। हवे। खूमजी जान उण वडले रे हाक रे मों हार रे हाथ घालियो। उण समय रे मों कोई नाग बैठो उठे। ओहो। एन खूमजी ने बो हाथ रे माथे नाग डस गयो। डस गयो। ओहो। अब देखो खूमजी उठूं धड़ाक देतो जमी रे माथे नीचा पड़िया है। ओहो। खूमजी तो उठे बेहोश होए गया। गया है। हार हमें कुण ले? हवे। अर बो उठे ही रियो, खूमजी तो हेठा पड़ गया। पड़ गया। हमें उण जगह कहूँ है एक परी रहती। हवे। परी रहती जको उण परी री नजर पड़ी कि कोई आदमी है ने हाप खादो परो। हवे। वा परी आई। हाँ, हाँ। जठे हाथ रे माथे उण हाप डंक लगायो। हाँ। उण जगह परी आपरो मुंडो मोड़्यो है। मुंडो परो मोड़ ने जो पूरो पूरो जहर सूस लियो। लियो। आहा। खूमजी झट देताणी जागा। आहा। जागन बैठा होन पासो हार रे हाथ घालन ढूका। उण परी कहूँ कीनो उण खूमजी ने तोतो बणा दियो। एक प्यारो सो तोतो बणा दियो, फूटरो। हवे। तोतो बणा न आपरे कुटिया रे मों लेन गी। गई परी है। आहा। हमें बा आपरे कुटिया रे मों लेन गई है, दिन दिन तो बा कहूँ करे, हाँ। तोतो बणावड़ो राखे। आहा। एन रात री टाइम रे मों उण खूमजी ने आदमी बणा दे। हवे। अबे खूमजी रे मों हवाल तो कईं को करे नी, पण खूमजी ने आजादी नी है, कैद कर दिया। हवे। हमें तोतो बणावड़ो राखे तो ही उण पिंजरे रे मों राखे। और आदमी बणावे तो रात रा बणावे बा। हाँ। और पछे बा मंत्रों हूँ बणावे जणो उणने सब हाथ री बात है। खूमजी ने उठूं छुट्टी मिले कोनी। एक समय जको घणा थोड़ा दिन होया। हवे। खूमजी मन में विचार देख्यो रे, इयो तो अठूं छूटपो आपने मिले। हाँ। अठूं आपने नावा भागो करणो पड़ी। एक दिन खूमजी ने मनख बणाया। हवे। खूमजी तो उठे आदमी बण्योड़ा, बा परी कोई घड़ी दो घड़ी वास्ते बारे गई। गई। हवे। वा भाई बा उठे कठे बारे गई है। अठियों कहूँ वे। हवे। खूमजी है जको मौको देख ना जावे। ओहो। दौड़ता दौड़ता है जको घणी भों में गया रा। हाँ। मन में विचार देख्यो भाई आ परी लारे आई तो आपने पकड़ ले जाई। हवे। नेठा आपे अठूं छूटन आया हो। आहा। उण हेठों रे घरे जान हेठों ने कहे, हेठों, मारी मौत आई री, मने बसाओ। हवे। हेठों कह्यो, रे बेटा रा बाप, थने वसाऊं कीकर? तो के वसाओ ज्यों थूं ज्यों वसाईजे नी, ज्यों ही मने वसाओ। ओहो। पण मारी मौत आई जके में तो कोई फर्क है को नी। नी। हेठ देख्यो रे ओई मिनख है। आपे ही मिनख होन, मिनख मिनख रे काम नी आवे। आवे। तो अण संसार रे मों तो मोनखे जन्म आ नी आपे है जो व्यर्थ है। आवे। आपणो ओ मनुष्य जन्म धूड़ रे बराबर है। पण थने राखों तो ही राखों कीकर, बा परी है, बा तो थने तोतो बणा लेन जाई। अब मारे घर रे मों में पांच सदस्य। ओए। एक तो हमें उण डोकरी कह्यो, मैं है जको कीकर राखों, डोकरे ने कह्यो, हमें राखों कठे? ओए। डोकरी उणने आदमी ने कह्यो, म्हारे घर में मैं पांच सदस्य हूँ। हवे। एक तो हूँ न म्हारे डोकरो, एक म्हारे बेटो ने एक म्हारे बहू। हवे। चार, एक है म्हारे बेटी। ओहो। पांच जणा हों, पांच हूँ छठो मैं हों नी, थने बसाऊं कीकर? इयों कर, हवे। हमें थने बसा देऊं, थू है जको आ म्हारी बेटी है, हवे। और म्हारे बेटी रे कमरे रे में थू जान बैठ जा, हवे। और मैं कर दूं दरवाजो बंद। ओहो। जिण टाइम थने जको लारे अठे होदणे वास्ते बा परी आई, हवे। उण समय में हूँ झूठ बोलन आज को थने बसाय देऊं। देऊं। ओहो। हमें उणे जको आपरी बेटी रे हाथे उण कमरे रे में बंद कर दियो। हवे। अठीनूं कहूँ वे। आहा। हमें खूमजी रे तो करम रे में रोणी ही लिखोड़ी, क्योंकि उठे वो पहला मनसा रा भोजन किया, उठे विसार प्रकट किया। हवे। उण जगह स्यार रोणी री बात करी। आहा। 12 गांव रे राज री बात करी। तो बा भाइयों ने आ बात भाई कोनी। ओहो। भाइयों ने आ बात नी भाई, जदी है जको खूमजी रे अन बोरे भाइयों रे दो रस्ता होया। हवे। हमें है जको देखो तो खरी, अठीनूं तो बा परी आई है। एन परी आई है, एन परी कह्यो, भाई, थारे घरे कोई ऐंदो आदमी है, मने पग वळिया थारे घरे। हवे। तो उण हेठ री है जको स्त्री कह्यो कि म्हारे घरे कोई आदमी नी है। हवे। तो कि मैं जोऊं, चेक करूं। अरे भाई, थू थारे जोणो वे तो म्हारो घर पूरो संभाळ ले। हवे। पण म्हारे घरे है जको तीजो आदमी है को नी। नी। हमें हेठो रे घर रे में को पहला रे समय में झूंपड़ा होता, भींतोर होता, हवे। माडो होती। हमें हेठो री है जको स्त्री कह्यो, हवे। ओ कमरो है जिणे में म्हे दोई जणा बैठा हों। अण कमरे में म्हारे बेटो अन बहू है झूंपड़े में। ओहो। और अण झूंपड़े में म्हारे बेटी पावणो है। ओहो। तीन कमरा थू छोड़ दीजे, बाकी है जको थू भले म्हारे पूरो घर संभाल ले। संभाल ले। हाँ भाई। हमें बा परी उणो है जको पूरो पूरो घर संभाल लियो। हमें तीन कम बे जको झूंपड़ा तो चेक करिया कोनी। आहा। बाकी पूरो घर संभालियो तो उणे में तो कोई छठो हातवों आदमी निकलियो को नी। नी। हमें बा परी है जको थाक अन पासी गई परी। ओहो। उणे आपरे आदमी री खोज ही। हवे। करे तो ही करे कहूँ। दन उगो, खूमजी कह्यो, भाई, हमें मैं तो म्हारे जाऊं। हवे। खूमजी रवाने होया, बा लड़की खूमजी रे हाथे रवाने हुई। ओहो। खूमजी कह्यो, अरे म्हारे हाथे? तो के हमें रात भर थारे हाथे री न म्हारे माई तो कह दियो कि बेटी ने पावणो है, जणे मूं में मने तो गाळ लागी। हवे। मूं किणे हाथे ब्याव करूं हमें? मैं तो म्हारे थारे हाथे ही ब्याव करूं। ओहो। खूमजी मन में विचार करे तो मैं तो कई ब्याव कर कर छोड़ दिया। हवे। एन हमें आ म्हारे हाथे ब्याव करे। धकला ब्याव ही म्हारे तो बराबर निभ्या नी। एन हमें करो तो ही करो कहूँ? हवे। हमें उणे जको हेठोणी आपरे हेठो ने बात करी, लड़की तो खूमजी रे हाथे रवाने वे न और नाम है खूमजी। हवे। तो उण हेठ कह्यो, रे लड़की कई की बात मने? के पिताजी, थे पावणो कह दियो, मैं किता पावणा बणाओ? हवे। अने तो पावणो कह्यो, रात भर मैं हाथे ही। हमें थे को दूजे रे हाथे ब्याव कर ले, इयों थोड़ी वे। ओहो। बेटी ने गाळ के एक बारी लागे। आहा। एन पिताजी, थोरो भूंडो कई लागे नी, थोरे मुंडे हूँ आखर निकलियोड़ो है। मूं अण आखरों री पालना करूं। अण बात में कदी फॉल्ट आवे नी। आहा। म्हारो ब्याव तो इणे हाथे हो चुको है। हवे। वाह भाई पन्नालाल, हेठों री लड़की रे हाथे खूमजी रो ब्याव करा दियो। करवा दियो। आहा। हमें हेठों रे तो घरे संपत्ति री कोई पार ही हो कोनी। हेठों कोई हकरी बाजार रे मो किराणे री दुकान करा दी। हवे। खूमजी ने। हाँ। हमें खूमजी उण दुकान रे माथे बैठा। हवे। महीना हो गया आप जाणो 6। ओहो। बा राणी उठे जको अडीके लारे। हवे। एन 6 महीना हो गया। खूमजी तो पासा गया को नी। अठे ही खूब धंधा करे, बहुत ही बढ़िया, अच्छा अच्छा धंधा हाले। हवे। हमें धंधा छोड़न खूमजी रे तो घर हो गयो। खूमजी पासा जावे के वास्ते? हाँ। हमें देखो, अठे है जको उण राणी एक दिन दासी ने कह्यो, दासी। हवे। 6 महीना होया है, खूमजी है जको अठूं गया ने। हवे। राजा। हाँ। राजा पासा आया नी, मैं 6 महीना रे मो माथो ही धोयो नी। ओहो। थू इयों कर, बाजार में जा। जको ए जको थने 5 रुपया देन मेलो। आहा। 5 रुपया री मेट लेन आवरी। आवरी। आहा। एन मेट लावे तो हूँ धो दूँ माथो। एन मैं कहीं नी तो खूमजी म्हारा करम होई जदी पासा घरे परा आई। आई। हवे। उण राणी ने उण खूमजी माथे भरोसो, राजा माथे भरोसो। हवे। हुआ भाई, उठे जको बा दासी मेट लेवण वास्ते गई है। हमें खूमजी ने तो उण दासी ओळखिया नी। हवे। दासी ने पूछियो, अरे थू कुण है? कि मैं फलाणे फलाणे राजा री दासी हूँ। ओहो। खूमजी नाम रा राजा है, वांरी दासी हूँ। हवे। खूमजी उण दासी ने देखी, कह्यो के खूमजी कठे? हवे। तो के राजा तो कोंटा कठीने गियोड़ा है, हार लेवणे गियोड़ा राणी रो। हवे। हाल तक पासा आया नी। ओहो। एन राणी 6 महीना तो उण खूमजी ने अडीकी। हवे। हमें राणी कह्यो म्हारे धोणो है माथो। माथो। आहा। जको मैं मेट लेवण वास्ते। हवे। ए रुपया 5 पकड़ो थे। और 5 रुपया री मने दो री मेट। मेट न मैं ले जाऊं राणी रे कने। ओहो। हुआ भाई पन्नालाल, खूमजी कह्यो, हेठों रे दुकान माथे बैठो बैठो कह्यो, लड़की, आ रुपया है जको थारे घाल दे जेब रे में पासा। हवे। ए रुपया म्हारे नी सहीजे, थारे मेट सहीजे जकी थू भले ले जा। जा। हवे। हमें मेट ले जावणो कह्यो, लड़की ने ठा पड़ियो रे, ओ मेट ले जावणो कीकर के? अन फ्री में? हवे। हमणे हेठ लागे कहूँ। हाँ, हाँ। घरे जान राणी ने बात करी। हवे। राणी ने कह्यो, राणी बाईसा, मैं आज मेट लेवणे गई। हवे। मेट रा मैं रुपया थोरिया, न रुपया तो लिया को नी। न मेट मने सहीजे जिती लेन जाजे परी, मने ओळखाण है। पूछी। हेठां रो यो उणियारे में मने यो लागे आ के बे राजा थोरा हागे होणा सहीजे। हवे। पण मैं करूं कई? मने कई हमज में नी आवे। हवे। मैं बने खूमजी केन बतलाऊं, राजा केन बतलाऊं, सेठ केन बतलाऊं। बतलाऊं, हमें करूं तो ही करूं। आहा। आ बात हुणी बा खूमजी री राणी उठूं रवाने हुई। ओहो। सीधी आन खूमजी रे हाथ पकड़ियो। पकड़ियो। हवे। कह्यो रे आप मने छोड़न आया रा। आपने हार लेवणे वास्ते मैं मेल्या। हवे। एन थे अठे धंधो कियो है, दुकानों घाली है। धंधो करो तो मने तो थे पोंतर गया। हवे। हमें बा खूमजी ने खोसन ढूकी है। राणी खूमजी री आपरी जको फेरो खादो जकी। हवे। खोसन ढूकी अर उणे हेठों री लड़की ने ठा पड़ियो रे, अपणे जको हेठों ने खोसन लेन जावे कोनी। हवे। बा दौड़ती दौड़ती आई है जको बीजोड़ो हाथ पकड़ियो। आहा। खूमजी रो। उण स्त्री ने कहे, खूमजी री राणी ने कहे, ओ आदमी तो म्हारो है। ओ पति म्हारो है, थू कीकर खोसे? ओहो। मैं जको म्हारे पति ने तो छोड़ूं को नी। नी। थू छोड़ दे। हवे। हमें बे दो जणी एक हाथ अठीने खोसे ने एक हाथ अठीने खोसे। अठीने खोसे। ओहो। जड़े न बा परी दौड़ती दौड़ती उठूं आवे। ओहो। आन कह रे, ओ तो पति तो म्हारो है। म्हारो है। आहा। बा है जको अण खमेस री साल झाली है। हवे। एन हिसको दे दे तोड़नी हरू करी है। हेठों रे तो खमेस रा बटन ही हैंगी तोड़ दिया। तोड़ दिया। ओहो। हमें हेठों ने तीन साइड खोसे, अठीनूं दासी दौड़ती दौड़ती आई है। हवे। भाई हेठों उठे जको खूमजी ने खोसे। हमें स्यारों पाई खूमजी ने खोसे, न खूमजी मन में विचार देख्यो रे, हमें करूं तो ही करूं कऊं? हवे। हमें किने भेळा जाऊं? आहा। बने हेंगों ने कह्यो, भाई ठहरो। थे हमें स्त्रियों तो हो स्यार। हवे। और मैं हूँ एक। एक। हवे। हमें इयो करो, आ मैं फेरो है जको म्हारे लारे फेरो खादो है अण राणी। हवे। मैं ही राजा हूँ। आहा। राजा रो नाम लियो अन बोरे हेंगों रे हिचकिचाहट हुई। हवे। के राजा है जणो अब हेंग राणियों बणो। हवे। एड़ो मौको तो भळे कदी कदी आई। आई। हाँ, हाँ। राजा री राणियों आप ही बणो। आहा। अपने तो बहुत ही बढ़िया शानदार मौको मिलियो है। हवे। एन अपे तो न्याली हो गया। हो गया। आहा। हुआ भाई पन्नालाल, बे हेंग ऊभी री है, बोने कह्यो, हवे। आ म्हारी राणी है, मैं जको म्हारे हाथे एण फेरो खादो है। ओहो। बीजोड़ियों थे फेरो नी खादो है। हवे। थारे हाथे तो रात भर मैं रियो जणो थू म्हारे लागू हुई है कि मैं थारे हाथे ब्याव करूं। इणे हाथे 6 महीना मैं तोते रे रूप करन रियो। और मने हाप खादो न हाप हूँ वसायो जणो आ मारी रोणी है। हाँ भाई। मारी रोणी है, जके में तो कोई फर्क नहीं है। आ है दासी। हाँ भाई। और आ दासी है तो आ दासी है जो अण रोणी री है। हाँ भाई। आ मने तोणे तो हकदार है, तोणनी तो, पण आ मारी रोणी नहीं हो सके। हाँ भाई। हमें बोने तीनों ने कह्यो, थे तीन ही लार लार आओ और मारी आ रोणी है ने भेळी भेळी मैं लेन जाऊं। भाई ये जको धके धके खूमजी न खूमजी री रोणी बे। हवे। लारे लारे दासी न बे दोई रोणियों बे है। हमें बेतो, बेतो, बेतो ठेठ रावळे रे मोयने आया रहा। हवे। रावळे रे मो आया, नगरी रा लोग घणा राजी होया। ओहो। मन में सब खुश होया। हवे। कह्यो रे अपणे राजा आज 6 महीनों पासा आया है। कड़ने गया न कड़ने नहीं गया, कोई बात री खबर है को नी। नहीं। हुआ भाई ये जको हेंगों ने अलग अलग महल दिया। हवे। उणने परी ने एक महल दियो कि भाई ओ थारो महल है और थू मारे अठे महल रे मोईज रे। हवे। हेठों री लड़की ने एक महल दियो। आहा। और खूमजी री जकी फेरो खादोड़ो उण राणी रे वास्ते एक अलग महल है। हवे। दासी तो बा रावळे रे मोईज रे। हवे। तीनों ने तीन अलग अलग कमरा दे दिया। एन खूमजी उठे बड़े ठाठूं रे। हवे। एक दिन खूमजी रे मन रे मां बैठे बैठे ने ओरतो आयो। हवे। कह्यो रे राम राम जीतुआ, मारा चार भाई हा, मैं हूँ मोटा। हवे। चारों री मारी भुजायों हाथे ही। ओहो। बे कठीने तो गया है, कठीने नी गया। गया है। कोई पतो नी है। एन मारे भाइयों रो मने पतो लागतो वे। हवे। आज मारे कने 12 गांव रो हूँ धणी हूँ। हवे। मारे कने राजपाट है। ओहो। कोई तरह री अठे कमी है नी। बड़े दुख रे हाथे आपी गांव निकलिया हा। हवे। हाथ हाथ उठे काळ पड़िया। हमें मारे भाइयों ने लाऊं तो ही लाऊं। कीकर? कीकर? हाँ। हमें उठे कहूँ कीनो है, खूमजी देश देश तक कागज भेजाया। हवे। के जिने किने मजूरी करनी वे, तो वो मजूरी राखणे वास्ते खूमजी ठाकर है जको हेंगों ने बुलावे। हवे। हमें खूमजी रे रावळे रे मो सेटी सेटी हूँ है जको मिनख काम करने वास्ते उठे आवे। हवे। काम करने वास्ते उठे आवे अन खूमजी कहूँ फैमिली रो धंधो शुरू करियो। कह्यो भाई इतरी माप री सौकड़ी खोदे, उन्ने मजूरी देऊं। हवे। बा बात बे हमासार बोरे भाइयों तक पूग गया। हाँ। बोरे भाइयों तक बे हमासार पूगा न विचार देखियो भाई, कोई राजा है। हाँ। खूमजी नाम रा राजा है न उठे फैमिली करी है हुरू। हवे। एन उठे पगार दे घणी। ओपे उठे स्यार ही है जको भाई जाओ पेट काढो। एन अपणो पांचवो भाई सो जको छूट गयो बो तो अपणे भिड़ती रो ही हो को नी। नी। बिन्ने तो हमें आपे याद करन कहूँ करो। हवे। आपे तो अपणे जाओ मजूरी करने वास्ते। हाँ। पण बे खूमजी उणो ही छोटो भाई हो। हवे। एन उणी ज भाई रे जको रावळे रे मो उठे ज नगरी रे मो काम करने वास्ते आया। हवे। एन आन उबा रिया न धंधो करे। आहा। एक दिन खूमजी नंगवासती माथे गया न आपरे स्यारी भाइयों ने न भुजाइयों ने उठे देख्या। ओहो। खूमजी रे आंखियों रे मां पाणी आयो, तर र र धारो ही छूटी। हवे। कह्यो रे मारा स्यारी भाई न मारी स्यारी भुजाइयों। हवे। अठे काम करे। आहा। आपरा मुनीमों ने कह्यो भाई फलाणा फलाणा आदमी है न फलाणो फलाणो नाम है। आहा। बोरे हाथे चार लुगायो है। हवे। बोने जको बीजोड़ो ने 1 रुपयो देणो, बोने देणा 2। 2 रुपया बेवड़ा देणा। आहा। बेवड़ा देवण ढूका न बे राजी होया। बोने यो ठा नी के ए जको मारा नैनकिया भाई खूमजी है, खूमजी रो रावळो है। हवे। कोई बात रो ठा है को नी। एक दिन खूमजी मन में विचार देख्यो, भाइयों ने हमें अब ओळखाण तो कराओ। हवे। भाइयों ने अपणा मंत्री बणाओ। एन भाई अपणे दरबार रे मो रही। हवे। अपणे मंत्री बण रही। हाँ, हाँ। तो अपणे केड़ो रावळो होरो? हाली। हाली। आहा। तो खूमजी कहूँ कीनो, एक दिन बोने हेंगो ने आपरे दरबार रे मो बुलाया। हवे। एन मुनीम ने कह्यो, भाई, बोने स्यारों ने आदमियों ने और स्यारी लुगायों ने हवे। मारे रावळे रे मो भोजन करने वास्ते बुलाओ। हवे। तो संतरी उठे बोने कह्यो, भाई थोने जको आठ जणों ने आज राजा कह्यो, मारे रावळे रे में भोजन करना है। हवे। बे मन में विचार देख्यो, आपे की काम बढ़िया करो जणो आपने रुपया रा 2 रुपया दे। हवे। उण ही आपे बढ़िया करो जणो आपने आज रावळे रे में भोजन करने वास्ते बुलाया। बुलाया है। हवे। तो आपे रावळे में जावो क्यों कोनी? आपे जावो ही। आहा। आपे भोजन रावळे में करो आज। हवे। अमे रावळे रे मो चार जणा रे यां लंबा है जको लेण वाइज बाजोट मिलिया है। हवे। बाजोट रे माथे थालियों मिली है। कने एक एक है जको हेंगों री बाजोट माथे लोटो मिलियो है। ओहो। कने नमक री है जको वटकियों मिली है। आहा। एक थाली रे मो हेंगों री एक एक थाली में पापड़ मिलिया है। हेंगों मोटोड़े भाई रे तो थाली रे मो कहूँ भोजन परुस्यो है। हवे। गंवां री रोटी। ओहो। माथे देसी घी। हवे। एन माथे मेलियो है गुड़ री डलियो। उण मोटोड़े भाई रे तो बो भोजन परुस्यो है। हवे। दूजे नंबर आले भाई रे थाली रे मो बाजरी री रोटी। ओहो। घर री गाय रो घी। आहा। एन मो घालियो है गुड़। आहा। एन उण थाली रे मो भोजन परुस दियो है। हवे। तीजोड़े भाई रे कहूँ परुस्यो है, देखो तो खरी। अमे आप जाणो लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पेठा, पुड़िया, कंदकली, कई तरह रा व्यंजन परुस्या है। हवे। पाड़े पापड़ तलोड़ा मेलोड़ा। आहा। अमे सोतुड़े भाई रे देखो तो खरी। आहा। सावळ, एन कई देसी देसी हाग, मेथी, मूळा, कोळा, पेठा, तोरू, ग्वारफळी, कासर, केर, करेली, भिंडी, ए हाग बीजा कई तरह रा व्यंजन परुस्या है। एन एक पे खूमजी ठाकर आपरा जको भोजन लेन बैठा है। ओहो। पण बे भोजन करे है को नी। हेंग ही भाइयों ने कह्यो, रे भाई, हवे। थे आप आपरो भोजन करो। हवे। अमे बो भोजन देख न बोने बा लारली बात याद आई है। जिण दिन मनसां रा भोजन करन रात गमाई ही। हवे। एन बा रात बोने हेंगों ने याद आई है। आई है। हाँ, हाँ। मन में विचार कियो रे राम राम जीतुआ। हवे। देखो तो खरी। ए भोजन तो आपे एक दिन मनस्यां रे मो प्रगट किया। हवे। बे भोजन हेंग आपणे थालियों रे मो कीकर आया है। आया है। हवे। ए भगवान, हमें जको बा बात पासी मिले है, पण मारो भाई खूमो कठे मिले है। आहा। हमें खूमजी आदेश दियो, भाई मारी भोजन लावो। हवे। हमें एक राणी तो बा भोजन बणावे। ओहो। दासी बा है जको वाव ढोळे। हवे। बीजोड़ी राणी भोजन लेन आवे। तीजोड़ी राणी मुंडे रे मो मुरिया दे है। दे है। जीवो घणा। जिण दिन मनसां रा भोजन कीना हा, हवे। आपो आप जकी जकी इच्छा प्रकट करी, आहा। उणी ज भोंत उण जैड़ा जैड़ा भोजन मिल रिया है। हवे। खूमजी रे होमे जोयो न स्यारी भायां रा आंखां रे मां पाणी आयो, तरर। ओहो। मन में विचार कियो रे, ओ भोजन मने भावे नी है। हवे। खूमजी हाथ जोड़न भाइयों ने कह्यो, मारा मोटा भाई हो, और ओ भोजन, मैं आपरो छोटो भाई, खूमो नाम है मारो। हवे। मैं आपरो ज भाई हूँ। एन आपे एक रात मनसां रा भोजन करन हुता। हवे। एन मैं इच्छा प्रकट करी कि मारे स्यार वे राणियों। हवे। एक भोजन पुरुषे। आहा। एन एक है जको थाल लेन आवे। हवे। एक मारे वाव ढोळे, हवे। एक मने मुंडे में कवो दे। ओहो। तो मैं भोजन करूं, 12 गांव रो मारे कने राज वे। हवे। तो मने भोजन भावे, नी तो केड़ा भोजन भावे। भावे। आहा। बे सब साधन मने आज मिल गया है। हवे। थे हो हमारा भाई। एन मनसां रा भोजन प्रगट किया उण दिन पछे मारे हिसाब हूँ थोने भोजन एड़ा मिलिया को नी। तो आज थारी मनसा रा भोजन ए कराऊं पूरा। अरे। एन थे अब करो भोजन। मैं आपरो छोटो भाई, मारो नाम खूमो है। हवे। मारे में कोई गलती हुई वे तो मने माफ कर दो। थे मारा भाई यार मने छोड़न गया, मैं आपरो लाडलो छोटो भाई हो। हवे। खैर मारा कर्म आज हो गयो। हाँ। एन थारा नसीब आज थारे होयो। हाँ। आज हमें थे मारा स्यारी भाई, स्यारी भोजायो अठे हो। हवे। एन मारे स्यार रोणियो है। हवे। एन हमें थाने तो कटे जावणी जरूरत है को नी। नी। एन थे स्यारी भाई मारे रावळे में रो। हवे। आपे पांच ही भाई भेळा रहो। तो केड़ो है जको अपने आराम रे। ओए। महात्मा के भायां में भळपण वसे, बैरी मोडे कौन? कौन? टीटोड़े समद अळूझियो, पछे परिवारों रे पाण। ओए। भाइयों री एकता तो मोटी वे। हाँ, हाँ। महात्मा के आड़ंग घणो अथाग, बिन बादळ बरसे नहीं। अरे हाळा घणा हपूत, भीड़ भाइयों बिनो मिटे नहीं। मिटे नहीं। भाइयों री भीड़ तो भाई ज भांगे। हवे। आपे हमें पांच ही भाई भेळा हो ने अठे रहो। हवे। तो उण खूमजी री नगरी में खूमजी राज करे। पांच ही भाई भेळा हो ने उठे रे। हवे। एन उण राज रे में कोई बात री कमी है को नी। एन खाया पिया। राज किया। इण कहाणी हूँ शिक्षा तो आ मिले के प्रेम वे तो वो पांच भाइयों जेड़ो वे। के भाइयों ने के लड़ण जोगा राखजे, पण विसरण जोगा मत राखजे। तो पांच ही भाई भेळा वठे आराम हूँ रे। ओहो। एन अपणे दोस्तों हूँ हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट कर बता दीजो। एड़ा इज वीडियो देखण वास्ते अन एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर और मने आशीर्वाद प्रदान करजो। और पाछा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम। जय महादेव जी।